लुका रे तोर चेहरा लाल लागे जन काकरो नजरिया रे। बादो हावे दूध से गोरिया, काका हावे कि काका से करिया रे। रे अचू बचू उठा रे, बिहना होगे। अउ कतका बेरा ले सुते रहिहा तुमन हा? चला चला बेटा हो, जल्दी उठा, एती 8 बज गे हे बिहना के। अउ तुमन के स्कूल भी आज ले खुल जाही। चला चला उठा जल्दी अउ स्कूल जाहा। ये रेंगे ला, रेंगे ला, रेंगे ला ना। हाँ, दिखे ते टिप टाप, खड़े वो चुपचाप, हाथ में धरे बस्ता। धुका पानी मा कांपत कांपत काका देखे रद्दा। अनत अनत मोर तीर मा आ रे, सुख देखियो ते दार बिसाले। आवा राहेर दार, उरिद दार, तिवरा दार, खरी चना, मटर चना, झुनगा साबुन साफा हे। कइसे लगाए हस गा दार वाला खरी चना के किलो ला? भुनहा वाला खरी चना लेबे ना त 100 के 2.5 किलो मिलही, अउ निच्चा वाला लाहा कबे ना त 100 रुपया किलो। त घुनहा वाला चना ला काबर बेचत हस गा दार वाला, तोला शरम नइ आए? अहो महतारी, घुनहा वाला चना ला बेचे के मोला कोई शौक नइ हे, लेकिन दोती बा पुराना जमाना के डोकरी मन हवे ना, ते मन हा पूरा ओती के बस्ती भीतर के मन हा मोल भाव कर करके ना मोर दिमाग ला सप्पा खींच कर डारथे ओमन हा। ओकरे बर सस्ता वाला घुनहा चना ला ओही मन बर रखे हा। ए घुनहा चना मन ला ना ओती बर कम कम पैसा में बेचथा, एक कनिक में सिरा जाथे, सब हा बेचा जाथे। छी ददा, कइसे चेता ओती के मइनसे मन हा, कइसे घुनहा चना खा डारथे दई। हमन उसने घुनहा परे वाला चना देखबो ना त उल्टी लागे चालू हो जाही हमन ला। काय लेबे तेला तो बताओ महतारी तैं हा। तैं हा तो जानबे करथस गा दार वाला मोला। गांव घर के बेटी मइया जादा कचकचवावा नहीं मैं हा। त तैं हा खरी चना ला 80 रुपया किलो लगा अउ 2 किलो दे दे। अउ राहेर दाल ला 100 रुपया किलो मा 3 किलो दे दे। हव, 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 ठीक हे, ठीक हे, ठीक हे। आज तो मस्त बोनी होथे तुमन जगह ले। ए ले ओ माता दी तोर सामान। हाँ गा बढ़िया बेटा दार वाला, तैं हा मस्त बिहना बिहना ले पैसा कमात हवस। हाँ, त कइसे करबे ओ, घर के जिम्मेदारी हवे त। अउ बता, अच्चू बच्चू मन कइसे करत हे? ओमन हा स्कूल जाए बर तैयार होगे का? महू हा ये दे दाल ला बेच के आके ना जल्दी तैयार होहा, त स्कूल भागिहा। ये का गोठ ला गोठियावं गा दार वाला मैं हा तोर जगह। हमर घर के टूरा मन हा ना एक एक नंबर के घक्खा रे। देख ना कतना बेरा होगे तभो ले सुत के नी उठे हे अभी ले। ले जाओ, ओमन ला जल्दी उठे बर कही, काबर के स्कूल जाए बर लागही। हव बेटा हव, तैं हा सही कहत हस। रे भरवा हो, तुमन ला अभी ले उठे के टाइम नी हो हे। ओती तुंहर संगी बिचारा बिहना बिहना ले 500 रुपया के दार बेच के चल दिस, अउ तुमन भरवा हो निठल्ला परे हवा खटिया म, अभी ले उठे के टाइम नी होय तुमन के। अरे हमर दाई कमात, बाबू कमात, हमन ला काय टेंशन। साला दार वाला जी छुट्ठल कमान देना, हमन तो सुतबा। हमन ला कमा के का टेंशन हो, हमर दाई बाबू जियत हे, ओमन कमात हे। अइसे बात हे, लेवा त अपन दाई बाबू के कमाई ला खावा। ये लेवा बेर्रा हो। आई दाई आ। आई दाई अम्मा मारत काबर हस ओ? ए लेवा खावा ना बेटा, अपन दाई बाबू कमाई ला खावा रे। दादा रे, कमाई तो खवात नहीं हस, मारत हस। आ, मत ना वो। आ, इधर आ, मत छोड़ ना, ओती पिरात हे वो। चला बेर्रा हो, तैयार हुआ स्कूल जाबा। अब, हाँ, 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 जाबो, जाबो। ये ले ता एक घाव। आज स्कूल खुले हे, जाना हे स्कूल। चल भाई पादो, जल्दी खा रे। तहाँ ले ना आज स्कूल जाबो, रिजल्ट निकली, रिजल्ट। अउ दे महू ला तोर मा के नान बूटी रोटी ला। मैं काप दहा बे काका तोन सोला। तंसा है तो अपन जोन सोती ला जब्बा जब्बा चाप चाप के खा के इंसिरवा दे हे। अउ अब मुनसो ल मन सांगत हस तंसाय हा। नंसाई देवा बाबू रे। हे साला पादो, हमरे घर म रह के हमी मन के रोटी ल खाथस अउ मोला नी देवा कथस बे। तमाय मुनसो बहाटा ला, तोन सोला कन साबर दिहा। हे साला, अब रुक जा बाबू रे तैं हा, देखबे ना अम्मा ला कहिके, तोर बर नान नान चीला रोटी बनवा हा, अउ मोर बर जब्बर जब्बर अंगाकर रोटी बनवा हा रे, हे, हे, हे। अनसाला कंसरिया, मुनसो दंसई बन साबू मन ना, मुनसो खंसाय पिन सिए के खर्चा देन से थे। साला। भइगे जल्दी खाए ती स्कूल जाबो। मनसा ननसई जन साबे इस स्कूल। मनसो ला पढ़े लिखे के एको कनिक मनसा ननसई कंसा रे। तनसा जनसा, हमन बंसारुत गोंसोलदी अउ मनसा काके ना गंसरी खेले जाबो ननसा ज्या। चुप साला, एकरे बर तोला छोड़ के गे तोर दाई ददा हमर घर। साला बढ़िया पढ़बे त तोला तोर दाई ददा मन सही कमाए खाए जाए बर नी लागे। अता है साला गरी खेले जहाँ कहत हस। तेकर ले अच्छा तो तहूँ तोर दाई बाबू मन संग भट्ठा चल देते कमाए खाए। कम से कम 200 रुपया तो कमाते दिन के। साला इहाँ ला बइठे बइठे मोर हक के ला खात बसस। चल साला गधा स्कूल चुपचाप। चल एक टाइम के खाना ले स्कूल में खाबे। कम से कम घर के चाउर बची। ननसई बे काका, मैं ननसई जन समय इस स्कूल। सब टूरा मन ना स्कूल के मोला चिढ़ाथे। जन सावत इठा रस्ता म त कुकुर मन मोला भुनसुकथे। अउ इस स्कूल के तुनसुरा मन ह मोर आवाज ला उन सुन के ना मोला चिढ़ाथे। अरे भाई पादो, बाबू रे, आदमी मन के काम तो हमन ला चिढ़ाए वाला हे, लेकिन हमन ला काकरो बात ला ध्यान नहीं देना हे रे भाई। नहीं बे काका, मोला टूरा मन चिढ़ाथे त मोला अच्छा नहीं सही लागे। अरे भाई पादो, ए पाती कोनो चिढ़ाई ना, त ओकर दाई महतारी के गारी बखाए कर देबे। उसना में तहाँ तोला कोनो नहीं लागे। हाँ बे काका भैया, तनसा खिनसिक कहत हस। अब ले उन सुसनेच करिहा। हाँ, हाँ, त चल फेर स्कूल चलबा। अरे, साला स्कूल फिर से खुल गया। अब फेर कुकुर सही बोले बने पान। हाँ यार, दतला ते सही कहे, गर्मी भर पूरा कुकुर सही छुछुआ लेती होती। अब तो फेर जिंदगी के मजा सप्पा बेकार होगे कस लागत हे। फेर ए दे सर मन होमवर्क दिही, अउ नहीं लिख के लिखबे वा ना, त घुटना मोड़वाही, मुर्गा बनवाही, बेसम के गोजी में चरा चर मारही। हमन ला क्लास अटेंड नहीं करना है। सिर्फ खाना छुट्टी में जाना है। फिर खा पी के आके गुहादरी में बैठे रहना है। अउ एको झन सर मन देख दही त यार, ए जगह हमन ला गुदरी के चल मारही नहीं बाबू रे। हाँ, ये टकला तो सही कहा थे। अउ घर में बता दी त हमन लत्ती मारही। उसका कुछ नहीं हुआ है, टेंशन मत लो तुमन। कोनो गुरुजी देख डारही नहीं करा, तो चुपचाप टट्टी करे बैठ जाना है। तुमन एकरा काय करत हबे? तुमन एकरा काय करत हबे? हमन एकरा काय करत हन तेला हटा, अउ तुमन एकरा काय करत ह तेला बतावा। चुप बे साला हो, भागा काल तुमन। ओ दे, ओ दे, मैं जान डारे तुमन ह एकरा बीड़ी पी आए हवा। अब ना बाबू रे, मैं तुमन के पापा ला बताहा, अउ तुमन ला मार खवाहा। अरे यार भाई, बारूद नहीं, हमन बीड़ी नहीं पियत रहने जगह। उसना कोई ला मत कबे यार, हमन तो स्कूल आ रहे हैं। हमन के पूरा नाक कटा जाही। त तुमन स्कूल आते कर काय करत हबे? जावन स्कूल में पढ़िया। हमन ना भाई गोल्डी, स्कूल आथन पढ़े बर, लेकिन पढ़न नहीं, सिर्फ खाना छुट्टी में जाथन, खाना खा के फेर कोती आ जाथन। हे कक्का, कहे स्कूल में भात देथे? हाँ यार भाई बारूद, स्कूल में भात, अचार, पापड़, मुर्रा, चना सब कुछ देथे। हे? सही में देथे का उसने? हाँ हो यार, सही में देथे सब कोई ला। हमू मन जाबो, हमू मन ला दी का भैया उसने दाल भात? हाँ, सब मिली, लेकिन ना ओकर पहले तुमन ला ना स्कूल में भर्ती होए बर लागही। हे, चल ना त भोभला भैया, हमू मन ला स्कूल में भर्ती करवा देबे। हमू मन ह ना स्कूल के दाल भात अउ अचार पापड़ ला खाबोन कहत हन। मैं ह ना, आज तक होगे स्कूल के दाल भात ला एको घनी खाए हां। चला ना, चला ना, जल्दी हमन ला भर्ती करवा दे है यार स्कूल में। तोर भैया मन तो पढ़थे यार, ओमन ला कबे जाना। चला ना, तुझ बना भर्ती करवा दी है त का होही? तुमन मोर भैया ले कमाया का? चला भाई, चला जल्दी करा, हमू मन ला स्कूल में भर्ती करवावा। अरे भाई बारूद, त टेंशन मत ले, चल तोर भर्ती करवाहां आजेच मैं ह स्कूल में। चला ना ता चली।